बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह। उम्मीद है तमाम स्टूडेंट्स खैर आफ़ियत से होंगे। आज की इस वीडियो में हम क्लास 4 की आसान सिंधी में सबक 15 यानी 15वां सबक वतन जी हुब यानी वतन की मोहब्बत के बारे में पढ़ेंगे। तो शुरू करते हैं। वतन जी मोहब्बत जी आ हीअ निशानी, त कंहिंखे न सम्झूं संदसि मट ऐं सानी। पंहिंजे लाइ सम्झूंसि जानिब ऐं जानी, मथसि जान सदके करियूं ऐं जवानी। पंहिंजे देस जो वेस पोशाक पहिरियूं, न देसी शयुनि जहिड़ियूं भायूं के बहिरियूं। वतन जे रहाकनि खे थो भाउ भायां, वतन खे थो पंहिंजी मिटी माउ भायां। न कंहिं में बि को भेद ऐं भाउ भायां, इन्ही में ई थो साज़ ऐं साउ भायां। वतन जी मुहब्बत जी आहे तक़ाज़ा, रहूं पाण में गॾिजी सभु ॼण सघा भा। जितना पढ़ा गया अब इसका उर्दू तर्जमा कर लेते हैं। वतन जी मोहब्बत जी आ ही निशानी, यानी वतन की मोहब्बत की है ये निशानी। त कंहिंखे न सम्झूं संदसि मट ऐं सानी, तो किसको न समझें लायक या काबिल और मद्दे मुकाबिल। पंहिंजे लाइ सम्झूंसि जानिब ऐं जानी, यानी अपने लाइ यानी अपने लिए समझें जानिब और महबूब। मथस जान सदके करियूं ऐं जवानी, यानी उसके ऊपर अपनी जान और जवानी को सदका कर दें। पंहिंजे देस जो वेस पोशाक पहिरियूं, यानी अपने वतन का लिबास, अपने वतन के कपड़े पहने। न देसी शयुनि जहिड़ियूं भायूं के बहरियूं, यानी ना देसी चीज़ों की तरह ऊपर पर से उन्हें पसंद करें। वतन जे रहाकनि खे थो भाउ भायां, यानी वतन के रहने वालों की तो इज़्ज़त करता हूँ, पसंद करता हूँ। वतन खे तो पंहिंजी मिटी माउ भायां, यानी वतन को तो अपनी मिट्टी में से पसंद करता हूँ। न कंहिं में बि को भेद ऐं भाउ भायां, यानी पसंद करने में और इज़्ज़त में किसी में भी कोई फ़र्क नहीं। इन्हीं में ही थो साज़ ऐं साउ भायां, यानी इसी में ही है साज़ और ज़ायका या लज्जत पसंद करने में। वतन जी मोहब्बत जी आहे तक़ाज़ा, यानी वतन की मोहब्बत की है ये तक़ाज़ा। रहूं पाण में गॾिजी सभु ॼण सघा भा, यानी सब मिलजुल कर नस्ल पीढ़ी से एक जैसे हम सब रहें। मुझे उम्मीद है आज का सबक 15 यानी 15वां सबक वतन जी हुब आपको आसानी से समझ आ गया होगा। अब इंशाअल्लाह आपसे अगली वीडियो में मुलाकात होगी। तब तक के लिए अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह।